बड़ा खुशी के बात बाकी हमने के राजा रामचंद्र के बाराती बनी जा हाथाना लोग बैठल बा श्री रामचंद्र के बाराती खातिर लोग बैठल बा श्री रामचंद्र के को हाली हनी है जाना रौरा सब हंसतनी रौरा के दासा पे के हमर लाशा निकल श्री रामचंद्र जी के नाम ना लिहनी है जा जय श्री रामचंद्र जी के नाम लेते मस्कती आई तो हम क्रिया धारा के कहतानी गेहूं के मांस खा के कहतानी जयकार मनाओ जाओ काहे कि रामचंद्र के बराती आइल बनी जा बोला बोला श्री रामचंद्र की मोइल लिहला बाकी हम मौसा ना लिहले हो जब रामचंद्र जी अगर में गोनी है तो बिहार से पंडित यानी संस्कृत में के पातरा कैसे कहतानी सतपुती में ससुर सती लोकी में लक्ष्मी जी में सब भृगु बाबा बैगर में परमेश्वर जी पालकी में मस्त पार्वती करैली में काली जी उधर में गंगा बसस कटहर में कैलाश पति मस्त भागीरथी मुरई में महावीर जी में बसस संतोषी माता गो
गोभी में गणेश जानते बानी सके नाच बाजा में कभी लो जुटे लो तो कभी क्या कहता ज्ञान हर बनिया पूर्वक भर आ चौपट कैलसी अपन आम के लकड़ी परास के दोना आ कभी के घर है बसंतपुर के हम बाबा मुरिया मुतुरिया लेवा 3 से नून मरचा कनिया बुरबक बर चिहुकल रहे दिन भर बुरबक रहेलिया कान्ही पर बंदूक आ दिन भर इने मने खर्ची के 4 गो चोर 14 गो हमनी के मरले से चोर भगनी के हमनी के बुद्धि खैली बर ऐसन खैली की गइली 6 काठा मकई बोनी पानी बिना जरी गइल आ 7 महीना के लइका भइलू हो सारावा मरी ये कुर्सी पर बैठल बा कलेक्टर हो गई जे चेयर पर बैठल बा चेयरमैन हो गई जमीन पर बैठल बा जमींदार हो आ जे चौकी पर बैठल बा सारा खानदान चौकीदार हो मनी के का गलती कइले बन जा भगवानो गलती कइले बड़े कि दोनों आंखिया सटले सटल कर देले बड़े एगो पीछवा कर देले भगवान त घाटा में पड़ गुरोते ई आगा से तो सब देखता कहीं पाछा से जे पांचो लोग हुड़ के भाग चले त का करब हमने डीएम का फुल फॉर्म होता है डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट डीएम साहब कार में चलते हैं उनके साथ 2-4 बॉडीगार्ड रहते हैं ये भी हमारे पार्टी के डीएम हैं जो बिंजू बजा रहे हैं बलिया सुपरस्टार हैं इनका अलग से फुल फॉर्म बनाए हैं डी से होता है डबल एम से होता है मऊ डबल मऊ सब सिंगल मऊ लेकिन सारा डबल मऊ हो ये खाली सत्यनारायण बाबा के कथा होत रहे ये पियरी पहिर के बैठ रहे पंडित जी हाथ में लड्डू दे के कहले कि बबुआ रे हमन कुंड में कहे के बाद स्वाहा ई हितवा मुंह में लड्डूया डाल के कहता कि आ 3 गो लइका देखनी है सुखपुरा चौकी पर बेरुआर बाड़ी चौकी पर अपने में गपशप करत रहले त पहिलका लइका कहता कि हम हाईलैंड के हई आ दोसर का कहता कि हम थाईलैंड के हई आ कहता कि हम स्विट्जरलैंड के हई एगो बूढ़ बैठल रहला बूढ़ावा से रहिना गइले त कहता कि बूढ़ावा कहता करे तो हनी के त फलाना फलाना लैंड के हवस हमारा लैंड के हरे चले वो ये चाय पियत रहला बागावा कहता कि चाचा हम आप ही के लैंड पर और हमेशा वही के लैंड पर होश में बड़े कि ना हम होश में तो बटले बनी ते होश में बड़े ई बताओ तोरा बुझाता के करे का कहत रे हां त के करे के कहि बताओ हम मास्टर न हई मास्टर हां कौना चीज के मौगाई के मास्टर हां मौगाई के मास्टर मऊ में फार्म भरलस मऊ साले में जमा कइलस राजेल त निकल त फक से मौगाई सीख लियो इहे बगावा हो देखिए मैं पढ़ा लिखा नहीं हूँ 17 गिलास पास हूँ कहाँ 30 इसका जरूरी होता है कॉपी पर नोट कीजिएगा अंदर में आलू का पद में खालू का सब्जी में आलू का होना जरूरी है चंपाकल में जाली का दरवाजा में ताली का ससुराल में साली का होना जरूरी है मुसलमानों में गुरु का हजामे में तुरु का बाजा में हुरका का होना जरूरी है बस में कंडक्टर पुलिस में इंस्पेक्टर कृषि में ट्रैक्टर का होना जरूरी है में जून के दाल में नून के कपड़ा में मून के होना जरूरी है आपस में पियार के दियार में सियार के लइकन में दांता चियार के होना जरूरी है हाथ में सोटा का थोरिया में लोटा का नालवा बजाओ तो ओकर नाक में पोटा का होना जरूरी है तू हमारा मौसा लगेला हम ओकर बड़ा का बाबू लगेले सतनी से बहू हमार हित हो काज हितरा में ने का बैठल बनी होती हमरा दरवाजा पर रौरा के इज्जत करती हई दुगो तिलवा बतले फोड़ के पानी पी ना हो को एगो पेपसी पर दुगो रसगुल्ला फ्री बा रसगुल्ला खाई के पेपसिया टानी लो लगला भक भक गैस छोड़े दुकान में नौकर गांव में पोखर आटा में चोकर नाच में जोकर का होना जरूरी है गौरव में अड़ुअन के मरद में गौड़ुअन के कोठा पे भणुअन के होना जरूरी है तरजुई में डंडी के दिल्ली में झंडी के नाच में रंडी के होना जरूरी
का हवा? आहा, क्या कहना है, ये तो बिंजू वाली की बहना। हमनी के रंडी हजे तू का हवे? भाड़ुआ हम भड़ुआ हैं, तेरा माई कहूँ का तोरा माई के हम भड़ुआ हैं। हां ले भाड़ुआ के नाम पे आ गई, पौवा मार लिए सवेरे। देख हमारा साथ जुड़ाइबे तो धक झपिला दे, अब पंजा से पंजा चढ़ा दे, बाबा दादा चिची आइबे तो धक हमारा साथ झुरा लू आ दोसरा के देख के दूर भगावे लू, और देख के पेन्हा लू। एक खटिया के खटिया उनी खटमल, तोर पेट ह के ना दकोला हो, आरा दलिया के गोला हो, कितना ले सरजम समा जाला, कितना लोग सट जाला, कितना लोग पाछा से धोई के चक। का भइल रे? अरे गड़वार के काहे मारत रे? काहे कहले कि पाछा से धक के चपक जा? हां ऐसा में मारत और की घावदा हो गई तो तोरा बवासीर हो गई बा। हां बवासीर नहीं के गइल है, करा बसीर भइल। हां आए कहू ये खड़ी होकर भगवान का नाम लो कैसे लिया जाता कैसे लिया जाता है? जैसे कहूंगा वैसे ही भगवान का नाम लेना है। हां बोलो बोलो बोल बोलो इस सारा बोल। बोलो रघुपति राघव राजा राम, जेल के अंदर आसाराम। आसाराम और रहीम बाबा के नाम लेते रही तो दोनों माल काटा बाबा रहले सो। बोलो रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम। तोर बाबू के नाम रहे जगजीतन राम, मारे चिकरी पथल रे हम किसी आई तो रबीचय में गोहरा बोल। हाँ गोहरा पाथी जी तो बोलो रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम। ले हो चाँद